देख रहे हैं आप लोग कैसे भैया भौजी के ढोरी पे अबीर लगा रहे हैं। लग रहा है कि मतलब पटाखे कुछ कर ही देंगे। मतलब ये सब क्या है यार, ढोरी पे क्या लगा, भौजी का लहंगा उठा कर लगाएगा ना, बहुत मजा है। तो का हाल बा भाई, ताज हम बात कैले बनी सुबह सजा के न्यू गाना होली के हाल बात वीडियो यही से कहते तो नहीं जैसे कि लास्ट में देखा लोगन, लेकिन वीडियो में ज़्यादा मज़ा ना आया कि वीडियो मन से नीचे बनल। तो वीडियो बना के एक ही मकसद बा आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुँचाने के लिए। तो वीडियो देखने के बाद में मजा ला भूल दी है। अब देखो भाई लोग, भैया भौजी के ढोरी के प्रणाम करता। अगर एक बार बहन चोर के पटाखे पेल दूंगा तो बोलेगा आकाश पेल दे लखा। और तो नहीं बताओ भाई लोगन, ये कहाँ के इंसाफ बा, मतलब ये कहाँ के इंसाफ बा कि भौजी के ढोरी पर अबीर लगा के प्रणाम करता। हम तो कहते हैं भैया भौजी के झाड़ छीलता बड़ी मजा। अच्छा पियवा हमार पगलाइल बा। अरे भौजी ऐसा का बात बा हो, लहंगा उठा के पेल तरह का कैसे कहा तर, मतलब कैसे भौजी कहतिया कि पियवा हमार पगलाइल बा। अरे भौजी गलती से देखिए पटाखे पेल ना देव, अरे मुँह देवे। होली में पाउच पी के आइल बा। अच्छा होली में पाउच पी के आइल बा। अब सुनो भाई लोग, भौजी के जन भतार बानू तन होली में पाउच पी के आइल बा तो भौजी के पटाखे सारा फाड़ देना ना। भौजी जा जे तोर भतार बा पाउच तो पी ले बा, लेकिन कोनो बात ना, लेकिन देखिए गलती तो लहंगा ना फाड़े फिर दिक्कत हो जाई। अच्छा होली में पाउच पी के आइल बा। ए भौजी एक काम कर, तो भैया के पटक के तू झाड़ छील द, बड़ी मजा आई। भौजी होली में पाउच पी के आइल बा, जाए दे जो तोर मर्द हो। क्या चाहता हो कि पटाखे पेल दी कि झाड़ पहक देव। मतलब सबके पता बा कि होली में सबके भतार पगला जाला, आ होली में कोनो पटाखे चाट लेवेला झाट। अरे झाट को कौन था कि मतलब सामान चाट लेवेला। होली में पाउच पी के आइल बा। अरे भौजी भौंसरी वाली, तब तो भतार पाउच पी के आइल बा, तब बार लंड के सुना होता रे। अब तो भतार आइए गइल बा आ पाउच पी ले बा, तो पटाखे तू पी ले जो जो जो, जो। भैया के लंड निकाल के तू पी ले जो, वो तो पाउच जाए। क्या होली में पाउच पी के आइल बा। ऐसे होली में सब को पाउच पिएला, होली के दिन माफ कर दे। हाँ होली के बाद पी तो पटाखे पेल दी। अच्छा एको मिनट ना आराम करे, गजब भौजी गजब। क्या भौजी के सीन में भाई लोग, ये होली में एको मिनट आराम ना करेला। तो भौजी पक्का पटाखे चाटत होई, चाटत ना हो तो पक्का पटाखे झाट जरूर छिड़त हुई।